अबा। हाँ? एक बात हमळाओ पर। बात के? हाँ। ले तने एक चुटकुलो परो हमळाऊं कोई। हाँ। एक हती डोकरी। हाँ। डोकरी हती जको वणने एक दीकरो हतो एका एक। हाँ। जको वणे कदी देसावर मेलियो नी। अरे। कदी के तो कठी बारे मेलियो नी। हाँ। ने हरदम वण डोकरी पाळी ज राखियो बेटा ने। अरे। हमें वण बेटा ने परणायो। हाँ। हमें परणायो ने 12 एक महीना हुआ। हाँ। हैंगी देसावर जाता था। जको वणी कियो, ए माँ, के हो, कि मूं ई जाऊं देसावर। अरे। हमें वण माजी कियो कि बेटा, थूं देसावर नी जाणो। हाँ। तो के कियों? के ईसी, मैं तो थने कदी बारे जातो देखियो नी, थने कठी बारे मैं मेलियो नी, थने तो आखो दिन मारे यार पाळे पाळे राखियो। हाँ। तो थूं बेटा बारे नी जाणो। अरे। तो के ना, मूं तो जाऊं। तो के भाई ठीक है, तो के जा परो। हाँ। हमें वो वटाऊं देसावर हंभियो। वणी बैर ने कियो वणे के मारी माँ रो तू ध्यान राखजी। अरे। मारी माँ बूढ़ी है। जको तू ध्यान राखजी। हाँ। हमें बैर बोली के आओ, थे थारे देसावर जो आराम थी, मूं थारी माँ रो हाथी ध्यान राखूं। हाँ। माँ थारी करनी, मारी आपरी है, के बैर कियो। हाँ। तो के ठीक है। अरे। हमें वो आदमी तो गियो परो देसावर। हाँ। हमें देसावर गियो ने दो एक दिन हुआ। हमें हऊ एक दिन बैठी थी डोकरी। हाँ। हमें वणी वहू ने कियो, ए बेटा, मारे के माथा में का जुआं पड़ी परी कहूं, बाळे ने देखो नी। मारे के माथा में खाज घणी आले। हाँ। हमें वणे बैर ने आई री। हाँ। एक तो के डोकरी रोज रोज के माथो लेन आ बैठी के। जुआं बाळो न खाज खणो न बाल ओळो न। पड़ी ले पति ने माथे जको पाटियो फार्म साफ। हाँ। आऊं माजी यार माथे बाल हता जाएंगे परा काटिए। हमें बाल बीजा हैंग काटे ने एकदम टाटली कर दी। हमें टाटली कीधी न भाई, रोज हवार वेन वलोणो करे तो ही ढागी काव के, कि मूं सतवंती नार सास मोड़े दी। हमें रोज वो डायलॉग ठोके। अन माजिया ने री बाळे। हमें डोकरी बापड़ी कहूं करे। हमें थोड़ा एक महीना हुआ, बेटो आयो देसावर थी घरे। घरे आयो ने माजिया जका हाथ भरियो घूंघटो काढ़ी बैठा। हाथ भरियो घूंघटो काढ़ी बैठा, जरे बेटे देखी का है तो मारी माँ, पण मने देखे ने घूंघटो कीकर काढ़ी। माँ ने पूछी, हाय माँ को, थे मने देखे ने घूंघटो क्यों काढ़ियो? तो के बेटा मैं घूंघटो ईसी ज काढ़ियो, ना थे घूंघटो काणे रू काढ़ियो? तो भाई माजिया वणे बेटो घणो हार जिद झाली धके जरे माजिया वो ऊंचो कीधो ओढ़नो के माजिया तो माथा में टाट। टाट जरे बेटे कियो के अरे माँ, थारे माथा में टाट कणे कीधी? तो के मारे माथा में टाट कीधी थारी बू। तो के वणे कीधी को? तो के काणे रू कीधी? वणे के रोज मारे माथो ओलणो खारो लागे, मने मारे माथो गूंथणो खारो लागतो वणे, मारे जुआं बाळणी खारी लागती, जरे वणे मारा बाल काटिया। ने रोज बेटा हवार थी उठे ने रोज के मूं सतवंती नार सास मोड़े दी। इयो को। तो के ठीक है। हमें बेटो होजरे तो हूतो कोई नी। हवार ने उठी ने हवार ने ढागी वा बैर ढागी डायलॉग ठोकियो। हवार ने वणे बैर डायलॉग ठोकियो, मूं के सतवंती नार सास मोड़े दी। हाँ। हमें वणे आदमी ने आई री। आदमी ने री आई जको हमें सीधो वटा थी कनी पूछियो उनको ही कीधु। हमें वटा थी उपड़ियो। रवाने हुयो जको सीधो गियो हावरे। हावरे जातो इनमें आंगणे मां जाई परो माथा रे हाथ देन बैठो हियो। हमें हावरी पूछी, ओ हो, पामणो घणा दिनों थी आया, यो कीकर करमे हाथ देन बैठा हो, उनके छोकरा मोसो ढाळो जमाई आई है। वणे कियो मोसो बीजो मैं कोई नी ढाळणो, मूं तो अठे कोई काम हारू आयो। ठीक है, थारे बेटी घणी है बीमार, बीमार घणी है, तो बळे आ जाऊं कठी पूछाइयो मैं। पूछाइयो जको यो कियो है, हावरी है कोई के है घर रा टाट करी, टाट बीजी करे, ढोल थाली बजावता बजावता मारे घरे परा आवे। न करे देखे न वरना जस को पड़े न करे दिमाग ठाई आवे तो आवे। जको थे ओ करता वो तो मूं अठे रुकूं, नी तो मूं तो मारे जाऊं धके। नी तो थारे बेटी तो परी मरे। हाँ। हमें हावरी की ओहो, मारी दीकरी परी मरई। तो के पामणा थे टेंशन करणो ही खुद। मैं के हाथी आवे ही हो के, थे थारे घरे बदो परा। तो के आओ। हमें वो आदमी तो वटा थी उपड़ियो, हाँ। गियो परो घरे। हमें घरे गियो वणा आदमी रे हावरी है जको बाल काटवा वाळा ने बोलाई। आओ वणने ठेके दीधो जको है घर रा माथा थी पाटिया फार्म साफ। हाँ। हमें नपुड़ी करे टाट। ने ढोल ने थाली लाया बजावता, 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 बजावता दे वण बेटी रे घरे। हमें अठीन तो वा बैर हवार थी पासी उठी जको पासी आगे आगे डायलॉग ठोकी। के मूं सतवंती नार सास मोड़े दी। के जतरे वही बोलियो हमें रो हमें। के देख बंदा री साल मोड़ो री लैण लगा दी। हाँ। उणे बाळिये रे मूंडे री लेड़ भरे कीकर लगाई एने भरे। तो बाळियो जी ओ, ए कठा ऊं आवे री अबड़ा के। कोई टाटी सळके एक तावड़ा रे में, ओ का डेरो के। हाँ। हमें यूं करता करता बन्ने आया ले में, ले में आया जियो तो भाळे जियो तो बन्ने कोई बुआ न, कोई काकी, कोई भाभी, कोई बन्ने भाई हो, वणे कियो, ओ, यो की करे रे? हाँ। आई मारे पीरिया है, यो टाट करे करे आई है। हाँ। वणे कियो, थे तो खाली मारी मार एक रे माथा में टाट कीधी। ठीक है ने, मूं मळी जो थारे हैंग पीरिया रे माथा हैंग घर रो टाट मैं कीधी। जो के थे के मारी माँ में घणा हवाल कीधे, ठा कोनी थाए। हाँ। बापड़ी बेर रे तो पड़ी डबको जो को काली रे, बने पीरी जोड़ी भाई काली है, जो हावळ परी वेन माथा अंगुई काली परी हुई। हाँ। तो धन्यवाद सा, ओ चुटकुलो अच्छो लागो वे तो लाइक, कमेंट, शेयर करजो, मारे चैनल ने सब्सक्राइब करजो और भूल चूक हुई है तो गलती माफ करजो। हमारा इरादा आपकी भावनाओं को ठेस पहुंचाना नहीं है और हमारा काम है आपको हंसाना, आप हंसते रहो और ये हमारा वीडियो देखता रहो। धन्यवाद सा।